घर को मौको है, कैं को पत्र में आलू पल्लू है कि ना, घर के आदमी नाम नी लिखाऊं, दोरो लागे बाबूजी, थारी नाराजगी जायज है। ओ लो प्यालो टेको थे। अबार सेट करो पिनटेक। बाबूजी, आ केड़ी नाराजगी है? इस मौके में गिनायत भाई सेन आगे थे ही बैठो। गिनायत भाई सेन की टेकी एंड में टेक। अरे होयो के? के होयो पिंटा जी? आ कैं को पत्री में थान्या मान्या बगान्या इत कोन ठीक कर दो ही। जान जाई इत कोन ठीक कर दो ही कि थारा तो नाम लिखायो लेकिन मेरो नाम नी लिखायो। बड़ा क्या बीता, थारे बाबूजी हपन करायो, बाबूजी नाम गणेश जी जोड़े जोड़े होना चाहिए। अरे पिंटा जी, वो मैं को लिखायो, छोरे दोस्त लिखायो, मैं को लिखायो। बा गिनायत एंड में 10, बा दोस्तां के ऊपर 11। फिर पीड़ को नुचू कोनी, थारे घर में तो थारे दोस्तां की तरह। पिंटा जी, थार केड़ी नाराजगी, थे तो बड़ो, ओ माल तो बिची घणी, कालियो माल ही, थे बड़ो कोनी पिंटा जी। आन के लागे जण पिंटे जी नू गयो भी पुती ने कालियो माल है, आंगो मंडी जी हाजी। पिंटो जी मेरे कन खूंटो रपुड़ा जो रपुड़ा है, इतनी कोल के नहीं है कि नहीं पिंटो जी? पिंटो जी? मान बाते लगणो, बापड़े हमते ही घणे को माने कोनी। बाबूजी कमी थार हूँ पूरी कर दूँ। हेलो।